ओ बा। हाँ। का करो? कोई कोई करता भैया, बैठा हो। तो एक चुटकुलो तो हुणावो रो। चुटकुलो के? हाँ। तो भाई, होंबळ। अरे। एक आदमी हतो। हाँ। आदमी हतो जको कामचोर हतो। काम धंधो तो कोई हुजतो नी। हुजतो नी, जरा में का करता, घरड़ा आखो दन लड़ता। अरे। के थू काम करतो नी। हाँ। आखो दन होगर खाईन पड़ियो रे। अरे। जको के थू घर छोड़े निकळ परो अठा ती। हाँ। वणे विचार कीधो रे मन में। हाँ। के आपे परा वणा बापसी। अरे। भगमो परो दिया जको के आपरा काम करवा रो देणी परो मठे। हाँ, देण भी मठे। हाँ, जो कठी परा हालनो के मठ में। हाँ। जको वठी के बापसी री सेवा करे अन बैठा रो। हाँ। पण वणने इयो ठा नी, वणे मठ में तेर घणो काम है घर करती। अरे। में घरे तो थोड़ो घणो इज काम हतो। हाँ। हमें गियो हतो सेलो वणे बापसी रो दे मठ में। अरे। हमें वठे मठ रो नियम। हाँ। हवालड़ा 4 बजे उठणो। हाँ। आन झाड़ू पोछा करना। अरे। गायों ने सारो नोकणो, गायों ने पावणी, खाणो बोरणी, आन बापसी री सेवा करणी। अरे। ने तीन रोटा बणावणा होज का पोर रा। अरे। बस में कोई रोटा नी। अरे। वा एक टाइम इज बाटी खवाड़े वठे होज रो। ओहो हो। वणे विचार कीधो रे, अठे तो घर करती घणो काम है। हाँ। आड़ो ठा वे तो अबे तो आवत ही नी अठे। हाँ। हमें अठा जाए हेगो नी आपे। क्यों हमें आपे तो सेला बणिया परा बापसी रा। अरे। जाणो हाथ नी। हाँ। बाटी घरे तो वेता जरे तो तीन तीन टाइम मूं बाटी खातो। ने अठे तो बीजोड़े दन बाटी खवाड़े री है। अरे। मतलब होज रो एक टाइम इज बाटी खड़ावे। बस में कोई बाटी नी। हमें यो करे वणे विचार कीधो। हमें को आपे नावे जो, तो ही जो कठी नी। अरे। कोई भूंडे फंस गई हो। हमें यो करे बापसी कियो सेला ने कि भाई सेला, तीन रोटा बणा दे, मोटा मोटा। जको हवारे भ्रमण करवा जाऊं। अरे। जको एक रोटो हवारे कोम आवी। हमें वणे सेले है जको बणाया तीन रोटा, मोटा मोटा। हमें एक तो दाबियो गुरुजी, एक दाबियो सेले आप, एक रोटो होतो जको मेलियो। अरे। हमें हवार हुई भ्रमण करवा रे वास्ते में गुरुदेव की वण सेला ने के आज भाई सेला थारे काम धंधो करवा रो काम नी। आज थे घणो ही काम कीधो है मैं। आज थू मारे हाथे हाल। अरे। वणे कियो रे बापसी तो बेले आई है। रोज के मार तो काम करे करे माथा भंडका ऊपर ऊपर बाल परा उतरी है मार तो माथा में ती। अरे। आज के बापसी मने हासो लेन जाए हाथे फिरवा। हाँ। हमें यो करे। हमें वे रोटो होतो जको बापसी झोली रे में घालियो। अरे। हमें सेलो ने गुरु बेई हालिया। धके धके तो हाले गुरुजी, लारे लारे हाले सेलो। हमें यो करता करता फरता फरता खासा अलगा गया, 100-200 किलोमीटर पर गया। हमें धके गया, गुरुजी ने लगी भूख। सेला, मूं हमें अठे नेड़ो फेर में अठे के तलाव है। मूं हनोन करे ने आऊं, आन हनोन करे ने आवे पासो आवे मूं रोटो खाऊं। जड़े थू मारे झोली री नगे राख दे। अरे। हमें वड़ला रे गोड़ में वठे झोली मेलन गया, सेला ने वठे बेड़ावे ने गया। अरे। हमें बापसी तो गया झीलवा। झीलवा गया ने हमें सेला ने भूख लगी। भूख तो सेला ने लगुड़ी जती। सेले कियो रे बापसी झीलन केटी करो आवी। आन रोटो खावा ढूकी। बापसी मने करे परा पोतरोणा। तो रोटो है तो बापसी एकला ही परो खाई। मने तो रोटो दई को। अरे। हमें अणे विचार कीधो कि भाई खावा रे, मतलब खावा री चीज है, अण में पूछवा री कठे जरूरत है बापसी ने। अरे। परो खो रोटो तो आपे एकला। हमें यो करे बापसी तो झीलवा गया जितरे वणे सेले तो वो रोटो मेली कोनी। ओ। दाबियो परो। अरे। हमें मेली कोनी, दाबियो बापसी आया झीलेन। झीलेन आवे ने भाळी है झोली में, झोली में तो कोई नी। हाँ। बापसी की भाई सेला, अण में रोटो होतो। रोटो कठे? तो हमें सेलो सोर बूढ़ो। सेलो के भाई बापसी मने मारे ठा कोन। गुरुदेव जाणे। हमें से गुरुजी पूछे पूछे ने काया हुआ सेला ने। पण सेलो तो हास बोले ही नी। अरे। हमें बापसी कियो रे सेला ने हास कीकर बोलावणो रियो। हमें यो करे धके धके हाले गुरुजी। लारे लारे हाले सेलो। धके धके हालतो गियो, हालतो गियो। बापसी एक जको आपरी मंत्र शक्ति थी है जको बणायो शेर। शेर बणायो मार्ग रे में। सेलो धके धके हालतो तो जन रियो लारे। तो भाई धके कहो के शेर आवे रियो। जको के धके बापसी हाली। जको के पहला शेर बापसी ने खाई, जड़े आपे परा नाव। अरे। वणे मन में तो होची वणे इयो। पण धके गया बापसी तो आप तो देखी और शेर ने। हाँ, शेर रे माथे बापसी हाथ फेरी उनके शेर तो पाड़े भी जातो रियो। सेले कियो रे बापसी तो भगवान। हमें जाता ने बे पग पकड़िया बापसी। अरे बापसी थे तो भगवान हो। के बावसी के ना रे, मूं कांई ना भगवान हो के, मूं तो भाई भगवान हो के बीजू। हाँ, हाँ, के बावसी थे तो भगवान हो के। भगवान तो हो ज रे, थारे शेर थारे धीन नी आयो। थे शेर रे माथे हाथ फेरियो। शेर है जको बोलो बोलो गियो। तो के भाई, मूं भगवान हो के, हाँ। तो के सेला, मने खाली हास बताओ रो, रोटो कणे खादो? सेलो के बावसी गुरुदेव जाणे, मने तो ठा को। वणे कियो, बावसी कियो ने सेलो तो हास बोले ही को। हमें धके गया के नदी हाले एड़ी। हमें नदी हाले के जको सेला ने कियो कि सेला, मूं वसाऊं मारी सादर। अण माथे बो आपे बई। जको जा पेली तीर। सेलो मन में भड़कोणो। सेलो के बावसी मने विश्वास आवे कोनी। करे यार, थारी सादर घड़ी बस में ज्यादा भी डूबी जी। तो के मारा तो भूंका परा नी रे। मूं तो के बावसी थारे हाथे तो नी आऊं। पहला बावसी थे खुद है जो एक सकारो काटन आवता हो। तो के पसे मूं अण सादर माथे परो बूं। नी जड़े मूं तो नी बूं। पसे यो करे, पसे यो करे, बावसी है जो सादर वसाई। वसावते ने जो सेला ने यो करता ने बेड़ायो माथे। हमें सेला ने माथे बेड़ा ने जो अण कोटी हूँ, पेली कोटी। पेली कोटी लेन गया ने सेले पाछा पग पकड़िया बावसी रे। बावसी थे तो भगवान हो। तो के ना रे, मूं कांई भगवान? अरे के बावसी थे तो भगवान हो। बीजो के मामू को निकली जाए, बीजो के आम आदमी रे तो नदी में निकलनो मुश्किल है। नदी तो बेड़ा लेन पास जाए। बावसी थे तो सादर माथे मने बेड़ा लेन आए, थे खुद ही आया हो। थे तो भगवान हो जरे थे नदी में पार हुआ। इयां कहो, तो के सेला मने एक बात हासी बताव री। के केड़ी? के वो रोटो कणे खादो? सेलो के बावसी गुरुदेव जाणे, मने ठा को। बावसी कियो रे, सेलो तो हास बोले ही को। हमें यो करे, एक जगह जाई, दन आथमी जरे बावसी जो विश्राम लीधो। विश्राम लीधो जरे सेला ने कियो कि भाई सेला, आज की रात अड़े रुको, हवारे धके जाओ। हमें सेलो ने गुरु भाई हूता। सेला रो रोटो दबाईड़ो, किला भरिया रो। आ जको हूतो नी नींद परी आई। बावसी रे बापड़ा रे पेट में कुकरिया बोले। भूख ऊंग आवे कोनी। बावसी काव कीधु, आधी रात रा उठा हुआ। उठा हुआ जको तीन डबुला बनाया। तीन डबुला बनाया धूड़ रा। हाँ, धूड़ रा तीन डबुला बनावे हुवे रिया। हवार हुई जड़े वे डबुला था जो तीन तीन हीरा न मोती और होना रा बनिया। तीन डबुला। हमें तीन डबुला हीरो रा बनिया जरे वालड़ा सेलो उठियो। सेलो उठियो ने देखिया तीन डबुला की बावसी जगे। ओ बावसी, ओ बावसी। तो के काव है रे? मने हुवा दे रे, मैं तो हमी सूतूं। अरे के बावसी थे उठा था वो? बावसी उठा वेतन कियो। ए तो के तीन हीरो रा डबुला है रे, काव है? अरे बावसी तीन है जो के मने ठा है। पण एक डबुलो तो बावसी थोरे। एक डबुलो है बावसी मारे। आज के बावसी अपर दोतिया भी। के कियो? कियो वो तीजो डबुलो करने। अन तीजे डबुला हरू अपर दोतिया वेला। पक्का के पक्का। तो के भाई अपर दोतिया नी वे। के कियो? तो कियो कहो के ओ तीजो डबुलो है वणना रे। जने के वो रोटो खादो तू। आए? हाँ, रोटो खादो वणने। हाँ, तो के बावसी एक बे डबुला तो मारा हुआ। कियो? एक तो डबुलो मारो आपरो। एक डबुलो वो रोटो खादो वणनो। रोटो तो मैं ही खादो तो। ओई मारे डबुलो तो। बावसी के हमें तो तू हास बोलियो। बावसी रे पाए पड़ियो तो एक सिपट। ले तो नी परो मस्का एक सेला रे उभी हीक रे में। अरे, अरे। दे दई। धन्यवाद सा चुटकुला ने। आपने अच्छो लागो वे लाइक कमेंट शेयर करजो, मारे चैनल ने सब्सक्राइब करजो। धन्यवाद सा।